हमन ला दबाही, हमरे जगह में, हमरे घर में आके। अभी भाई जितना कोई भी सोशल मीडिया में आप डालथव वीडियो, ओला भी कार्रवाई करे में कोई बहुत बड़े टाइम नहीं लगे। हमर छत्तीसगढ़ी फिल्म ला पहली मान्यता दो, ओकर गुइयां 2 के कहानी चालू हो गए हे। एक दाई ह एक लइका ला जन्म देथे। छत्तीसगढ़िया सबले बढ़िया कहाँ तक सही हन? नमस्कार, जय जोहार संगवारी हो। मैं अभी पहुंचे हूँ भाटागांव में और यहाँ जो है गुइयां फिल्म से संबंधित प्रेस कॉन्फ्रेंस होने वाला है। गुइयां फिल्म के सब एक्टर, एक्ट्रेस, निर्माता, निर्देशक मोहित साहू सर और अमलेश नागेश सर और जो भी विलन के रोल करे हे क्रांति दीक्षित सर और कैमरामैन सब इखर त का कुछ कहात हे, चलो मैं जय जोहार और जय छत्तीसगढ़, प्रणाम हावे। और जितना मोर पास शब्द नहीं कि हमर गुइयां फिल्म 8 दिसंबर के रिलीज होइस हे। आप सबो झन जितना सिनेमा घर में लगे, आप सबो झन अगाध मया दुलार देत हो, ओकर बर आप सबो झन ला बहुत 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 ज़्यादा धन्यवाद। और संगवारी हो, हमन कुछ संदेश दे बर ही फिल्म बना रहे हैं और वो संदेश मोला लगत हे कि हमर जो गुइयां टीम के द्वारा संदेश दे हन, वो आदमी मन के दिल तक पहुँचत हे। और काबर हमन जब फिल्म के शुरुआत कर रहे हैं तो सोचे रहे हैं कि कुछ अलग दिखाबो छत्तीसगढ़ में करके। और ये सस्पेंस थ्रिलर रहिस हे, लव तो रहिस हे, ड्रामा रहिस हे, कॉमेडी रहिस, सबो रहिस हे, लेकिन जो हमन बनात हन ओला कहाँ तक पहुँचा पाबो करके, तो पब्लिक के रिव्यू से मोला पता चलत हे कि बहुत अच्छा संदेश जात हे। और हमर छत्तीसगढ़ इंडस्ट्री में बहुत अच्छा बात हे कि छत्तीसगढ़ के जो टेस्ट हावे, शुरू से हमेशा सब कोई बोलत रथे कि बदलाव चाहिए। लव स्टोरी, लव स्टोरी लाथो करके, एकाएक तो नहीं हो सके। काबर अचानक से अबका लव स्टोरी छोड़ के सीधा केजीएफ टाइप के आ जाबो तो अचानक से नहीं हो सके। काबर हमर छत्तीसगढ़ के बजट ला देख के साथ काम करना पड़थे और हमर छत्तीसगढ़ी बोली भाखा, रहन सहन सब ला दिखाए के ही प्रयास करथन हमर छत्तीसगढ़ी पिक्चर में। और साथ ही बजट सबसे ज़्यादा मायने रखथे हमर छत्तीसगढ़ में। ओकर हिसाब से हमन हा आज जब सिनेमा में लगिस तो एनिमल के कहीं ना कहीं हमन हा थोड़ा से टक्कर में रहे हन और हमर छत्तीसगढ़ के जनता मन अतना प्यार दिन कि सबो जगह हाउसफुल स्टार्ट होइस हे। बात करथन हमर रुद्रा से, जो फिल्म में अलग ही हाइप के साथ और अलग एंट्री के साथ आथे, तो ओकर एंट्री अभी अलग करवाथन। अच्छा। तो लाइव में स्वागत है हमर रुद्रा भैया के। जय जोहार, जय जोहार संगवारी हो, क्रांति दीक्षित के जोहार, मतलब रुद्रा के जोहार। एक आप सब जानते हो कि पिक्चर गुइयां आए हे और ताबड़तोड़ आप मन के मया दुलार मिलत हे। संगवारी हो, का होथे कि हमन बहुत मेहनत से पिक्चर बनाथन। एक पिक्चर बनाए में, मतलब, जैसे एक दाई ह एक लइका ला जन्म देथे, वैसे एक पिक्चर होथे। बहुत मेहनत के काम है पिक्चर बनाना। भाई अमलेश नागेश, मोहित भाई, हमन सब पूरा टीम बहुत मेहनत करे हन और ये पिक्चर आप मन के सामने लाएन, आप मन सब जगह हाउसफुल चलत हे। लेकिन आने वाला जो समय है वो थोड़ा सा गड़बड़ है मोर हिसाब से दिखत हे, काबर कि बड़ा बड़ा पिक्चर अवैया है और जब बड़ा बड़ा पिक्चर अवैया रहथे तो एक बार हमन छत्तीसगढ़ में आंदोलन भी करे रहेन कि मल्टीप्लेक्स में जगह नहीं मिलत हे, ये वो। वैसे ही बड़े बड़े हीरो के पिक्चर, बॉलीवुड पिक्चर अवैया रहथे तो डिस्ट्रीब्यूटर के प्रेशर बढ़ जाथे, मुंबई से, बाहर से प्रेशर बढ़ जाथे और ओकर बर हमर भाखा और बोली के पिक्चर ला खतरा हो जाथे। और अभी भी काबर कि छत्तीसगढ़ में हमन कतना सिनेमा में हन, 50, 35 सिनेमा, 40 सिनेमा में गुइयां लगे हे और पूरा जनता तक हमन नहीं पहुंच पाए हन अभी। बहुत जगह सिनेमा लगाना है। गुइयां के प्रमोशन के दौरान बहुत सारा हमन टाकीज में जाएन, वहाँ पता चलथे कि हमर छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़ी पिक्चर ज़्यादा नहीं देखे करके सुनाई में आथे। और हमन हा हमेशा जब सोशल मीडिया में आथन, सबसे पहले हमन अगर बात बोलथन तो फिर सीधा बोलथन जय जोहार, जय छत्तीसगढ़ के, छत्तीसगढ़िया सबले बढ़िया। छत्तीसगढ़िया सबले बढ़िया कहाँ तक सही हन, ये सब ना जमीनी स्तर में देखे बर मिलथे कि जमीन में कैसे हवन। सोशल मीडिया में हर कोई बउरा देथे, काबर वहाँ लाइक अउ सबके कमेंट के होड़ रथे। लेकिन हमन बहुत पीछे हवन, हमर इंडस्ट्री बहुत पीछे हवे। तो यही समय हवे, यही दौर हवे। मैं एकाएक सिर्फ गुइयां के बात नहीं करत हूँ, हमर जितना भी छत्तीसगढ़ी फिल्म आथे, हमर बोली भाखा, हमर संस्कृति, रहन सहन, खान पान, जितना भी छत्तीसगढ़ के जो संस्कृति है, धरोहर है, ओला आगे लेके जाबो करके हमन काम करत हन। ये फिल्म के प्रोड्यूसर ही नहीं, हर फिल्म के जो प्रोड्यूसर है, मेकर है, वही चाहथे कि हमर छत्तीसगढ़ी बोली भाखा हमेशा आगे जाए करके। लेकिन हम जमीनी स्तर में देखथन तो वहाँ पे जाथन तो हमन थथमरा जाथन, ये का है, हे प्रभु ये क्या हुआ वाला सीन आ जाथे। तो ओकर बर मैं आप सबो झन से रिक्वेस्ट करहूँ कि जब भी छत्तीसगढ़ी फिल्म आथे तो एक बार बिल्कुल अपन घर परिवार ला लेके समय निकाल के एक बार अपन बोली भाखा बर बिल्कुल समय दो। काबर के संगवारी हो, सिनेमा समाज के दर्पण होथे। दर्पण होथे। और हमन हमेशा चाहथन, वो चाहे यूट्यूबर हो, चाहे इंस्टाग्रामर हो, हर कोई यही चाहते हैं कि हमन अपन कला संस्कृति ला आगे दिखान करके। तो एमे सबसे बड़े योगदान रथे आप सब्बो झन के, आप सब्बो मयारू मन के। आपके बिना ये सब चीज़ पॉसिबल नहीं होय। तो आप सब्बो झन ला रिक्वेस्ट हावे, जैसे कि भैया बोलत रहिस कि बड़े बड़े हीरो अवइया हे के, हमन छत्तीसगढ़ में छोटे से क्राइटेरिया में रथन और हमर का सिनेमा भी 38 स्क्रीन में बस होय हे। लेकिन all India, pan India release होथे ओकर फिल्म ह। प्रेशर हमेशा मतलब बढ़ना ही हरे, काबर के हमन भी चाहबो कि हमन ह हिंदी ला एकदम नकार तो नहीं सकन, काबर हमर मातृभाषा हरे, और हमू मन ओकरो बर प्रति हे दिखाबो। देख, लेकिन ओरिजिनल फिल्म पहली महत्व दो, काबर के हमर बोली भाखा के हरे। तेकर सेती यही चाहबो कि आप सबो झन ह, अगर आप सबो झन ह टाकीज में जाके देखत रहू और हाउसफुल चलत रही, हाउसफुल भी नहीं चलत रही, लेकिन जाके पब्लिक बैठ के देखत रही ना, तो बिल्कुल काकरो औकात नहीं है कि वो फिल्म ला उतार सके। तो मैं आप सबो झन ला रिक्वेस्ट करहूँ कि हमर बोली भाखा के पिक्चर आओ। सबसे पहली बात एकर सेती मैं बोलना चाहता हूँ कि हमन कम साधन के साथ फिल्म शूट करथन। अगर बात करों मैं, आज फिल्म चलत हे एनिमल के, ओकर के दिन के बजट के हमर फिल्म होही छत्तीसगढ़ की इंडस्ट्री के? एक दिन, दो दिन, ऐसे भी बोल सकथों मैं, हाँ, अगर ओकर हाई बजट में अगर काम करिस होही त। ओकर बाद भी हमर छत्तीसगढ़ के पब्लिक ला एंटरटेनमेंट करे बर सामने आथन। और एक ही प्रोड्यूसर नहीं, मैं बहुत सारा प्रोड्यूसर ला देखे हूँ जो कतको पिक्चर बनाए के बाद, कतको पिक्चर बनाए के बाद भी वो हमेशा लगातार लगे हे। एकर सेती नहीं लगे कि ओला फिल्म से पैसा कमाना है, वो सिर्फ अपन छत्तीसगढ़ी बोली भाखा और हमर फिल्म ला अलग देश दुनिया तक पहुँचा सकन करके। तो मैं हाथ जोड़ के रिक्वेस्ट करता आप सब्बो झन से कि बिल्कुल जब भी छत्तीसगढ़ी फिल्म लगथे तो बिल्कुल आप सब्बो झन देखे जाहू। और दूसरी बात रहिसे, एकर दो साइड रथे, हमेशा दो पहलू रथे। छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में कोई फिल्म आथे तो बहुत सारा झन के घर चलथे एमे, कैसे का? हाँ। बहुत बहुत झन एमे डिपेंड रथे। तो रोजगार के साधन भी हरे, और सबसे बड़ी बात कि हमन मनोरंजन करे बर ही फिल्म बनाथन, ना कि कोई फिल्म ला सुपरहिट करे बर बनाथन, ये करे बनाथन। हमन चाहथन कि जितना ज्यादा आदमी के जा सकन, ओला हंसा सकन। 3 घंटा दे बर हमन ह सालों मेहनत कर रथे, राइटर ह कर रथे, ओकर बाद कई दिनों तक, कई महीना तक का बोलथे, डायरेक्टर कर रथे, एक्टर ह अपन असली रोल में आए बर कतनो मेहनत करथे, पूरा बॉडी शेप चेंज करथे, और ओकर रहन सहन, खान पान पूरा बदल के रखथे। तेला 3 घंटा में आप सब्बो के बीच में लाथन, तो मैं चाहूँ कि बिल्कुल आप सब्बो झन मया दुलार दो। हर फिल्म ला कहत हूँ, और अभी फिलहाल तो हमर फिल्म गुइयां लगे हे, और अवइया फिल्म बहुत सारा छत्तीसगढ़ी फिल्म, और साथ ही आत हे बड़े बड़े फिल्म आत हे, हमर साउथ के फिल्म आत हे, हिंदी फिल्म आत हे। तो मैं चाहूँ कि हमर छत्तीसगढ़ी फिल्म ला पहली मान्यता दो, ओकर बाद दूसरा फिल्म तो हमन तो देबो, हम खुद चाहबो कि हमर मातृभाषा के फिल्म मन अच्छा चले। सोशल मीडिया बस में हावी रहिथन, छत्तीसगढ़िया सबले बढ़िया भाई। तो हम सोशल मीडिया में नहीं, हम अगर कोई चीज ला समाज के दर्पण, आईना और समाज ला हम दिखात हन, तो ओला समझे के भी कोशिश करो कि हम का दिखात हन। हम रीजनल अगर दब जबो और आप मन हमला नहीं देखू, हमर पास देखे बर नहीं आहू, और दूसरा हमन ला दबाही हमरे जगह में, हमरे घर में आके, हमर भाई बंधु, हमर दर्शक के रहते, तो कैसे बनी बताओ? बहुत बढ़िया। 7 साल हो गए मोला, मतलब 7 साल में मैं कभी काकरो सामने नहीं आया, लेकिन मैं आज एकर सेती आया हूँ कि अमलेश नागेश और ओकर जैसे कतको कलाकार आए हे, पिक्चर में काम करे हे, और ओकर साथ ऐसे होही, मोर पिक्चर है करके मैं कभी वो नहीं करूँ, न मैं कभी कोशिश करूँ कि मैं अपन इंटरव्यू दूँ कहीं, कभी सामने नहीं आऊँ। लेकिन पहली बार एकर सेती आत हूँ कि मोला 1 तारीख वाला पिक्चर से भी दबाव पड़त हे, वो 22 तारीख वाला पिक्चर से भी दबाव पड़त हे। अगर मोर दर्शक, हमर छत्तीसगढ़िया भाई बंधु, हमर छत्तीसगढ़िया परिवार अगर पिक्चर ला नहीं देखी, अगर सिनेमा घर में नहीं आही, तो हमर मन के वो हार होही, हमर सिनेमा के हार होही। मतलब एक पर्टिकुलर गुइयां पिक्चर के हार नो है, जनवरी फिल्म आत हे। जो जितना भी पिक्चर आही ओकर हार होही। भाई हम दूसरा के रीजनल पिक्चर ला जब अपना सकथन, ओला अतना मया दुलार दे सकथन, अरबों रुपए हमर छत्तीसगढ़ से कलेक्शन करके जाथे, हिंदी हो या साउथ हो, तो हमर पिक्चर का करोड़ रुपए नहीं कर सके? कर सकथे। एक पिक्चर के चले से बहुत सारा प्रोड्यूसर मन के मन में उत्साह आथे। ओकर पिक्चर चले मत चले, वो कभी बनाए के पहले ये नहीं सोचे कि मोर पिक्चर चली नहीं चली, वो कभी नहीं सोचे। ओकर अंदर उत्साह रहिथे कि फलाना के पिक्चर चली तो महूँ 10 ठो पिक्चर बनाहूँ। तो ये कैसे होही? आपके पिक्चर देखे से होही। मतलब आप मन पिक्चर देखू, हमर छत्तीसगढ़िया दर्शक मन हा घर से निकलही, जो नीचे लेवल से लेकर बड़े लेवल में रहने वाला आदमी मन, हमर छत्तीसगढ़ वासी मन हमला सपोर्ट करही तब होही। हम ऐसे नहीं है कि हम साउथ जैसे पिक्चर नहीं बना सकन कि बॉलीवुड जैसे पिक्चर नहीं बना सकन। हमर पास संसाधन अगर बड़े होही ना, हम कम खर्चे में बहुत अच्छा पिक्चर बना सकन। वो आगे बनाबो, हमर जानकी पिक्चर बनही, रामा पिक्चर बनही, जोड़ीदार 3 पिक्चर बनही, भैरा कका पिक्चर बनही, ये गुइयां 2 बनही, ये बहुत बड़े लेवल में बनही। तो भाई बनही कैसे? आप हमर संसाधन ला बढ़ाहू तब, आप मन हमर पिक्चर मन ला देखहू तब। आप मन हा एक ठा पिक्चर ला, दो ठा पिक्चर ला देख के जज मत करो कि ये छत्तीसगढ़ी पिक्चर ऐसे होथे। नहीं, बहुत झन के कमेंट पढ़थों कि यार का हीरो लीस, का हीरो नहीं लीस, वो अपन टैलेंट के दम पे हीरो बनिस, वो अपन चेहरा और पर्सनालिटी के दम पे हीरो नहीं बनिस। आज अपन चेहरा के दम पे वो जो पिछले बार पिक्चर लगे रहिस हे, तेला चलाइस, 25 करोड़ के बिजनेस दिस। आज अपन चेहरा के दम पे, अपन पावर पे ये पिक्चर ला ओपनिंग दिलाइस, वो चलाइस। बहुत झन ला देखो, मतलब आदमी के मन में भी अतका जलन है कि यार ये हीरो, हीरो के पर्सनालिटी मायने नहीं रखे, ओकर पॉपुलैरिटी मायने रखथे। मोर ऐसे समझ है, है ना? और अमलेश नागेश जैसे बंदा भाई जो है, एक गरीब घर के लइका आज अतना बड़े जगह में आए हो, अपन जगह बनात हे, सबके अपन जगह बने, सब हीरो के पिक्चर चले, हम तो यही चाहत हन। लेकिन भाई जो नीचे स्तर से आए, ओला उठाए में हमला कोई हर्ज नहीं होना चाहिए। और सबसे पहली बात, हम काकरो दबाव में नहीं रहना चाहन। हमर रीजनल सिनेमा के एक अलग जगह बनना चाहिए। हमर रीजनल सिनेमा ला हम बहुत आगे ले जाबो। बस आप मन के अपार मया रहाय, प्यार रहाय, आप मन आके देखो। मया अउ प्यार ला सिर्फ शब्द में नहीं, वो थिएटर में दिखही। तो वो जैसे अभी तक दिखाए हो 3 दिन, वैसे पूरा दिखाओ। महीना, 2 महीना, 3 महीना, जितना दिखा सकते हो, जहाँ आपके नजदीक सिनेमा घर में लगे, वहाँ दिखा सकते हो, वहाँ देखो। अभी हमर साथ ऐसे होथे कि 22 तारीख को जो पिक्चर लगने वाला है, ओकर कारण हमला एक हफ्ता भर सिनेमा मिलत हे। भाई, हम एक हफ्ता भर थोड़ी आए हन। हम प्रूव करे हन कि हम 3 दिन में कतका कलेक्शन करे हन, हमर हीरो प्रूव करे, हमर सब आर्टिस्ट मन प्रूव करे, हमर डायरेक्टर प्रूव करे, हमर प्रोडक्शन हाउस प्रूव करे कि कतना कलेक्शन लाया। ओकर बावजूद भी आप बोलते हो कि आप एक हफ्ता भर हमला सिनेमा दो, काबर एक हफ्ता भर? नहीं लगाने एक हफ्ता भर, आप हमला परमानेंट सिनेमा दो जब तक हमर सिनेमा चलही। हमर सिनेमा ला चलाए के जवाबदारी हमर, हमर हीरो के, हमर टीम के। हम अपन प्रमोशन बर हर कुछ करथन। थिएटर वाले एक नया खर्चा नहीं करे, हम बनाथन पिक्चर, हम पिक्चर के प्रमोशन भी हम करथन, आरओ भी हम करथन, अपलोडिंग भी हम करथन, ओकर बावजूद भी 50% शेयर भी हम देथन। कुछ कुछ सिनेमा वाले हैं जो हमला बहुत सपोर्ट करथे, रायपुर के सिनेमा, बाहर के कुछ कुछ सिनेमा वाला है जो रीजनल सिनेमा ला सपोर्ट करथे, लेकिन बहुत सारा ऐसे सिनेमा है जो बिल्कुल भी सपोर्ट नहीं करे। तो भाई ऐसे होही, ऐसे हमर छत्तीसगढ़ी पिक्चर के साथ करही तो बिल्कुल भी ये चीज ला हम बर्दाश्त नहीं करन। और आगे ऐसे होही तो फिर मतलब ऐसे में तो हम कुछ नहीं कर पाबो ना। हमला अगर सिनेमा नहीं मिले तो हम सिनेमा काबर बनाबो? और हम सिनेमा नहीं बनाबो तो हमर छत्तीसगढ़िया दर्शक काला देखही? हिंदी पिक्चर ला देखही, साउथ पिक्चर ला देखही। और नहीं, ओमा सबसे बड़ा बात है, हाँ बिल्कुल। और ओमा सबसे बड़ा बात है कि चलत पिक्चर ऊपर दबाव है, तो आप सोच सकत हो कि अपन भाखा, अपन बोली के पिक्चर, जेन 1 तारीख के एक पिक्चर आए रहिस, तिकर बर हमन ला थिएटर नहीं मिल पाइस, अब 22 तारीख के पिक्चर आथे, अब चलत पिक्चर है ना, आप मन देखत हो, हाउसफुल चलत है, ऐसे भी नहीं खराब पिक्चर है, पब्लिक नहीं देखत है, ऐसी भी नहीं, चलत है पिक्चर, लेकिन वो पिक्चर के ऊपर भी दबाव पड़त है। ऐसे में हमर भाखा बोली पिक्चर कहाँ जाही जी? तो ये आप मन के थ्रू हमन ये अपील ला करत हन, और एक दबाव, एक तकलीफ ला समझाओ जी। हाँ, यही कारण आप मन के बीच रूबरू होएन और आप सब आए हो सामने में, तो एकर लिए बहुत बहुत आप मन ला धन्यवाद। और ये सही बोलत रहिस कि बदलाव चाहिए हमर छत्तीसगढ़ ऑडियंस ला, काबर कि हमर जो ऑडियंस हावे छत्तीसगढ़ के, ना कि सिर्फ हिंदी फिल्म देखथे, साउथ देखथे, हॉलीवुड देखथे, अउ आज के डेट में तो ओटीटी प्लेटफॉर्म ह बहुत ज्यादा हावी हो गए, जो लइका मन रात रात भर अलग अलग कंटेंट देखथे, कामे वेब सीरीज में, तो उकर मन में एकदम तुच्छ हरे। जब स्टोरी में काम करबे तब पता चलथे। मैं भी रात भर जाग के ना हमेशा देखत रहता हूँ ओटीटी प्लेटफॉर्म में, हॉलीवुड देखता हूँ, साउथ देखता हूँ, जे भाषा समझ में आए, इंग्लिश के फिल्म भी देखता हूँ मैं। ऐसे ऐसे कंटेंट लाथे ओमन ह, मैं बोल नहीं सकूँ। और उसने आज के पब्लिक ह हो गए, ओमन देखना चाहते हैं उसने करके। टेस्ट बदलना ही चाहूँ मैं वाकई में, लेकिन मैं चाहूँ कि अगर ये फिल्म तो अच्छा रिस्पॉन्स देथे आदमी, पब्लिक ला समझ आथे कि ऐसे ऐसे हरे कि मोला एक्टिंग करना बिल्कुल बहुत कम पसंद है, मोला लिखना बहुत ज़्यादा पसंद है। मैं पब्लिक से कनेक्ट हो सकूँ वैसने टाइप के लिखथों, और मोर का आदमी नहीं रहते, एकर सेती मैं ज़्यादातर एक्ट करथों, और एक्ट भी आप मन बहुत पसंद करथो, तो एकर सेती मैं ऐसने करथों। मोर कुछ नहीं है ना संसाधन में, मैं तो कैमरा उठाथों, लिखथों, और भड़ाभड़ वीडियो बना के डालो। आदमी मन हमेशा मोर यूट्यूब सीजी वाइन्स में कमेंट करते हैं कि आप क्वालिटी काबर नहीं बढ़ाओ के। मैं क्वालिटी ज़्यादा ना अहम वैल्यू करता हूँ स्टोरी में, कि मैं का दिखाना चाहता हूँ, दिखा पाता हूँ कि नहीं। भले लो क्वालिटी में दिखाता हूँ, लेकिन दिखाता हूँ। तो आप मन इतना मया दुलार देते हो, तो मैं बोल ही नहीं सकूँ। मैं कभू सोचे नहीं रही कि 1.6 मिलियन अभी मोर सब्सक्राइबर है, जब टिकटॉक चलत रहिस 1.2 मिलियन सब्सक्राइबर है छत्तीसगढ़ में। अतना मया दुलार देवैया भरे पड़े हैं यहाँ। बस टॉकीज में ज्यादा नहीं जाए, ये बस थोड़ा दिक्कत के बात है। दुख के बात है वो। आज तो सोशल मीडिया आ गया है, तो फिर हाथों हाथ हमन ह जल्दी से निकल जाथन और हर घर में पहुंचथन। ये हमर उपलब्धि हरे। लेकिन वैसने प्यार ना हमर सिनेमा बर दिखाते तो ज्यादा अच्छा लगता आप सबो झन से। और मैं अब फिल्म अगर करहूँ तो एला आप मन ह कोई भी ऐसे एंगल से समझ सकते हो। मैं ह अलग-अलग कैटेगरी के साथ ही फिल्म करहूँ, हमेशा एक के नहीं दिखाना चाहूँ। अगर मैं फिल्म करहूँ तो मैं ज़्यादातर हमेशा गायब रहता हूँ, लेकिन जब आहूँ तो फिर कुछ अच्छा चीज़ लेके आहूँ आप सबो से। वर्धक अब हमर छत्तीसगढ़ के संस्कृति धरोहर, यहाँ तक के छत्तीसगढ़ के जो स्थान मन है, बहुत जगह दब दब गए है, बहुत अच्छा अच्छा जगह है जे मन ला दिखा नहीं पान, वो सिनेमा के माध्यम से दिखाबो तब अच्छा लगही ना, देश दुनिया देखही। तो वैसने रही मोर ये हा। और मैं तो चाहत हूँ जेकर से मैं नाम कमाहूँ संगवारी हो, मोर भैरा काका से। मैं बहुत जल्द आप सबो झन ला हंसाए बर आहूँ, मैं बहुत जल्दी आपके सिनेमा घर में आहूँ, बिल्कुल आप मन हा वेट करहू। लेकिन ओकर पहले सिनेमा के जो अभी डांड़ खींचा है, ओला भरे लागी, पेन अटक अटक के चलही तो फिर डांड़ नहीं खींचही। तो वो पूरा परिपूर्ण करो, तब हमर जो प्रोड्यूसर रही, जेला मैं बोल सकूँ कि भैरा काका करके पिक्चर बनाहूँ, हमर दर्शक मन वेट करत हे करके। तो एकर बर आप सबो झन ला जोर शोर दिखाए लागही, ताकि मोरो हिम्मत होए कि हाँ यार, मोर भैरा काका लॉन्च करो, क्योंकि और जितना भी और बहुत सारा हमर जो कलाकार है, मैं सिर्फ नहीं, मैं तो टिकटॉक से उठे हूँ, हमर यूट्यूबर भाई मन हावे, बहुत झन ऊपर कलाकार हावे, जे मन ना गांव स्तर में हावे, लेकिन मैं पूरा कोशिश करहूँ अब जब मैं फिल्म लाहूँ तो मैं हमर जो भाई बंधु हावे इंस्टाग्राम से लेकर यूट्यूब में, उकर मन संग काम करहूँ, नया प्रतिभा ला उभारे के कोशिश करहूँ। तो बिल्कुल सिनेमा ला प्यार दिखाओ, अपन मया दुलार दिखाओ। देखो संगवारी, अभी फिलहाल तो मैं एक दिन पहले वीडियो डाले हूँ शायद, जो फिल्म है ओला मोबाइल में रिकॉर्ड करके तुरंत डाल देथन। हमन अच्छे नियत में डालथन वीडियो ला कि हमर घर परिवार ला दिखाबो या फिर ऐसे टाइप के पिक्चर बने, ये हमर भी अच्छा बात है। लेकिन वो बात तब ज्यादा होथे तो पब्लिश करथो आप मन हा, ओमे 2.5 लाख, 3 लाख, 5 लाख आदमी देख डारथे। अब उतनी 5 लाख आदमी अगर सिनेमा में जाके देखही तो हमर मेकर, हमर छत्तीसगढ़ी बोली संस्कृति बहुत ज्यादा आगे चलही। एकर सेती मैं रिक्वेस्ट करना चाहूँ आप सबो झन से, एमे बहुत ज्यादा मेहनत लगे रहिथे, पैसा ला तो छोड़ ही दो, मेहनत लगे रहिथे, बहुत ज्यादा आदमी काम कर रहिथे, सालों के मेहनत रहिथे। तो मैं आप सबो झन से रिक्वेस्ट करहूँ, जितना झन भी मोबाइल में अचानक से डाल देथो, ये पिक्चर ही नहीं, सबो पिक्चर में बोलथों मैं, हर पिक्चर के देखथों कि सब कोई डाल देथे। अभी एनिमल है, एक दिन हो रहिथे, रात के सीधा 12 बजे आ गए रहिसे। अभी हमर पिक्चर मन हा टेलीग्राम में आ गए हे, फेसबुक में आ गए, इंस्टाग्राम में आ गए हे, और छत्तीसगढ़ी के लगभग सबो पिक्चर मन आ गए हे। तो एकरे कारण से हमर सिनेमा के दर्शक कहीं ना कहीं कम होथे, बटा जात हन। एमे तो कार्रवाई देख, एमा कार्रवाई कर सकथन, लेकिन हमर दर्शक का है, छत्तीसगढ़िया भाई मन करत है, जो गलती से करत है, हमरे मयारू, कार्रवाई करे में कोई बहुत बड़े टाइम नहीं लगे, है ना। लेकिन हम नहीं चाहन कि आपके ऊपर कार्रवाई करन या एफआईआर करन या पुलिस केस करन या आप ला कोर्ट में घसीटन। आप गलती मत करो, आप शूट करत हो तो आप देखो ओला, लेकिन आप कहीं भी पोस्ट मत करो। आप मन से यही निवेदन है कि हमला आप मतलब बढ़ावा दो, आप हमन ला गिराओ मत। काबर कि भाई जैसे बोलिस कि एमा बहुत झन के मेहनत लगे रहिथे और मेहनत के साथ साथ एमा बहुत झन के पेट रोजी लगे रहिथे। पेट रोजी कौन दी? हमर मन के घर चलाने वाला आप दर्शक हो। हम तो पिक्चर बना देथन, लेकिन आप नहीं देखो, आप देखे के बाद टिकट कटाथो, पैसा देथो, वही पैसा हमर पास आथे, तब हमर पेट रोजी चलथे, हम चार झन ला काम देथन। अभी भाई जितना कोई भी सोशल मीडिया में आप डालथो वीडियो ओला भी आजे का आजे, मतलब हमर वीडियो ला देखत हो तो ओकर माध्यम से देख के आप डिलीट कर दो या करे कोशिश करत हो ओला मत करो। मतलब प्रोडक्शन हाउस ला ये मजबूर मत करो कि आप मन के खिलाफ कोई भी कार्रवाई करे। हम नहीं चाहन कि हमर छत्तीसगढ़िया भाई बंधु के ऊपर हम कोई भी प्रकार के कार्रवाई करन। तो एकर सेती आप ये चीज ला रोक दो। आप करत हो शूट, ठीक है, आप अपन शौक से कर लो, आप देखो, अपन घर वाले ला दिखाओ, लेकिन आप सोशल मीडिया में मत डालो। बस यही आप मन से आग्रह है। आप मन, मैं एक ठो और चीज बोलना चाहूँ, आप मन अगर फिल्म देखते हो तो बिल्कुल रिव्यू दे दे करो। अगर फिल्म गंदा है, अच्छा नहीं लगत है या फिर अच्छा लगत है, बिल्कुल बता दे करो। माउथ पब्लिसिटी बहुत ज्यादा मायने रखथे। हाँ, ओला हम सुधार करबो ना, अगर गलत। आप मन, मैं एक ठो चीज बोलना चाहूँ, आप मन अगर फिल्म देखते हो तो बिल्कुल रिव्यू दे दे करो। अगर फिल्म गंदा है, अच्छा नहीं लगत है या फिर अच्छा लगत है, बिल्कुल बता दे करो। माउथ पब्लिसिटी बहुत ज्यादा मायने रखथे। हाँ, ओला हम सुधार करबो ना, अगर गलत। आप रिव्यू बना के डालो कि हमर छत्तीसगढ़ी में ऐसे पिक्चर आए है, ऐसे पिक्चर नहीं आए है, तो हमर पब्लिक नहीं देख सके या फिर एला देख सकथे करके। तो ये हमर बर सपोर्ट के बात रही हमर छत्तीसगढ़ इंडस्ट्री बर। हाँ, और जो चीज डायरेक्ट डाल दो तो फिर आप वहाँ पे बता भी नहीं हो कि पिक्चर अच्छा है करके, बस डाल देते हो। हाँ। ओकर बाद जो सामने वाले ऐसे भी नहीं डाला पिक्चर, आधा अधूरा डालते हैं, ओकर बाद पब्लिक के माइंड सेट का हो जाथे, अरे यार अति भाई, जब तक ते पूरा नहीं देखबे तो कैसे समझ आही? कैसे समझ आही? और ऊपर से हमर पिक्चर सस्पेंस थ्रिलर रहिस हे, पूरा ढाई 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 सस्पेंस देत हन, ऐसे रहिस हे तो बिल्कुल एमे गड़बड़ होथे। और हम वहाँ से फिर रिव्यू का आथे, गलत आथे, नहीं यार मजेदार नहीं कहिके, वो पाँच झन ला बोलही कि यार मैं तो यूट्यूब में देख डारे हूँ, ऐसे ऐसे हो गए, वैसे हो गए करके। तो यहाँ पे बहुत प्रभाव पड़थे संगवारी हो। तो मैं बिल्कुल आप सब लोगन से हाथ जोड़ के रिक्वेस्ट करूँ कि बिल्कुल सोशल मीडिया में पोस्ट मत करो। गुइयां 2 के कहानी चालू हो गए है, लगभग लगभग कहानी प्री प्रोडक्शन में काम चलत है अभी। अब समझ हमर मन के कुछ पिक्चर है, जैसे जानकी है, है ना, वो सब ला, जानकी है, चंदा मामा है, भैरा कक्का है, ये सब ला करे के बाद फिर गुइयां 2 और जोड़ीदार 3, मतलब गुइयां 2 ये मान के चलो कि 2025 के जनवरी में आ जाही। लंबा एक साल के गैप पे बनाए में भी टाइम लगथे, सब बहुत सारा। और गुइयां 2 बनाबो, मतलब गुइयां 1 जो बने है, गुइयां बने ओकर से कहीं अउ अपग्रेड करके ओला बहुत अच्छा बनाए कोशिश करबो, अच्छा कहानी प्रेजेंट करबो, अच्छा संदेश प्रेजेंट करबो। मतलब अब अमलेश नागेश के साथ अब दिलेश ज्वाइन होथे, रुद्रा तो ज्वाइंट है ही है ओकर बड़े भाई, लेकिन अब दिलेश भी ज्वाइन होथे, तो ये समझ जाओ कि गुइयां 2 जो बनही ना, वो भौकाल रही, भौकाल मतलब इंडस्ट्रीज के लिए वो एक नया चीज रही। देखो,